आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतामनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले अखिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतामनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतामनो मे। ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरनाथवन्द्ये व्यासादिवन्द्ये सनकादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतामनो मे। ब्रह्माधिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे अखिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतामनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे श्रुतैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतामनो मे। सचित्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाङ्कशायी कमलाङ्कशायी क्षीराभिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतामनो मे। इदं हिरङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुगाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं। रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामानवाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्